मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बलौदाबाजार में 266 करोड़ के विकास कार्य के करिन लोकार्पण। राज्य सरकार डहार ले लगातार विकास कार्य के लोकार्पण अउ शिलान्यास रोज के करे जात हे। यही कड़ी म आज बलौदाबाजार भाटापारा जिला के सुमा भाटा म कृषक श्रमिक सम्मेलन के आयोजन करे गिस। संगे संग करीबन 250 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण अउ शिलान्यास घलो करे गिस। राज्यसभा के नेता प्रतिपक्ष मल्लिकार्जुन खड़गे के मुख्य आतिथ्य में होए ए कार्यक्रम म मुख्यमंत्री के संगे संग राज्य सरकार के दूसर मंत्री मन घलो मौजूद रहिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत करीबन 25 लाख किसान मन के खाता म 1895 करोड़ रुपए के तीसर किस्त ला जमा कराइन। ए मौका म 266 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण अउ शिलान्यास घलो करे गिस, जेमा जिला के अलग-अलग गांव में होने वाला निर्माण और सड़क समेत दूसर प्रकार के कार्य शामिल हवे। आज ही मुख्यमंत्री ह मुख्यमंत्री निर्माण श्रमिक योजना के शुभारंभ करिन, जेमा 10 साल पंजीकृत रहने वाला अउ 60 वर्ष पूरा कर चुके मजदूर मन ला उनखर बाकी जीवन म 500 रुपए के पेंशन दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।